नमस्कार, स्वागत बा आप सभी के रिसर्च भोजपुरी में। सबसे पहले आपको बता दी जे जेकरा भी इ वीडियो गलती लागे ओकरा खातिर सॉरी मांगतानी। काहे के ऐसन वीडियो हम ना बनावेनी, लेकिन आज बहुत मजबूरी में ऐसन वीडियो बनावतानी। एक यूट्यूबर बा जौना के नाम ह राजन सिंह मुकुट जी। राजन सिंह मुकुट नाव ह ओकर, जौन की कमाए के चक्कर में अपन बहिन भी बेच सकता। हमरा जहाँ तक लागता एकदम कर सकता। काहे के बोलता खेसारी लाल यादव के घोर बेइज्जती भइल बा। फ्लिपकार्ट उनकर फोटो नइखे लगइले फ्लिपकार्ट पर। अरे भोसड़ी वाला, जब फ्लिपकार्ट के फोटो ना लगावे के रही त काहे खेसारी लाल यादव से प्रमोशन कराई पैसा देके। जब आपकरा शेयर ना करे के रही तो पैसा देके खेसारी लाल यादव से प्रमोशन काहे कराई ते ई बताओ पहिले। और दूसरका कहती जे फ्लिपकार्ट अपना फेसबुक के अकाउंट पर नइखे डलले, तो भोसड़ी वाला पहिले ते देखू स्क्रीन पर है फ्लिपकार्ट के स्क्रीनशॉट देख डलले बा कि नइखे डलले। बिना सोचे समझे बिना रिसर्च कइले ते केहू के ऊपर कुछ इल्जाम लगा देते रही, बहुत गलत बात बा। आ जौन ते कमाए के रोजी उठैले बड़ी खेसारी लाल यादव के नाम धके, तो ओसे बढ़िया सबसे बढ़िया रही ते अपन बहिन बेच के कमैती, वो बहुत बढ़िया रही। काहे कि ये भी कौनो कम नहीं खे ते मान अपन इतना गाड़ी सुनते ही अपन बहिने बेचतारी। बस इतना ही, धन्यवाद।